अहम खबर सां सेनेट जो इजलास एक भेरो बीहर मुलतवी कयो वियो आहे। सेनेट जो इजलास रात 7 वगे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास रात 10 वगे थींदो। नाज़रीन, अहम खबर सां शेयर कंदा हलूं। सेनेट जो इजलास एक भेरो बीहर मुलतवी कयो वियो आहे। सेनेट जो इजलास रात 7 वगे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास रात 10 वगे थींदो। नाज़रीन, तव्हांखे आगाह कंदा हलूं अहम खबर खां त सेनेट जो इजलास एक भेरो बीहर मुलतवी कयो वियो आहे। सेनेट जो इजलास रात 7 वगे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास रात 10 वगे थींदो। नाज़रीन, तव्हांखे अहम ख़बर ॾींदा हलूं त सेनेट जो इजलास हिकु भेरो बीहर मुलतवी कयो वियो आहे। पहिरियों ॿुधायो वियो त 4 वगे, उन खां पोइ 7 जो टाइम ॾिनो वियो हो। हिन वक़्त बि इहा आगाही तव्हांखे ॾींदा हलूं त हाणे सेनेट जो इजलास रात 10 वगे थियण जो ॿुधायो पियो आहे। सेनेट जो इजलास हिकु भेरो बीहर मुलतवी कयो वियो आहे। सेनेट जो इजलास रात 7 वगे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास रात 10 वगे थींदो। नाज़रीन, अहम खबर सां शेयर कंदा हलूं त मुलतवी कयो वियो आहे। सेनेट जो इजलास 7 वगे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास रात 10 वगे थींदो। सेनेट जा दफ़्तर इजलास ख़त्म थियण ताईं खुलियल रहंदा। आईनी तरमीम जे इहो मामलो आहे। नाज़रीन, इन इजलास में आईनी तरमीमी बिल पेश थींदो, उन खां पोइ क़ौमी असेंबली मां आईनी तरमीमी बिल पेश कया वेंदा। नाज़रीन, तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त सेनेट जो इजलास हिकु भेरो बीहर मुलतवी कयो वियो आहे। सेनेट जो इजलास 7 वगे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास रात 10 वगे थींदो। इन हवाले सां तफ़सील सां राब्तो करे इस्लामाबाद में सिंध न्यूज़ जे ब्यूरो चीफ शाकिर सोलंकी साहब। जी शाकिर, ये अहम ख़बर साम्हूं आई है। सेनेट जो इजलास हिकु भेरो बीहर मुलतवी कयो वियो आहे, जेको 10 वगे जी टाइमिंग ॿुधाई वई आहे। अपडेट कजो इन हवाले सां। जी बिल्कुल, सेनेट जो इजलास ॿियो दफ़ो मुलतवी कयो वियो आहे ऐं 7 वगे इजलास रखियो वियो हो, वरी हाणे मुलतवी कयो वियो आहे ऐं सेनेट सेक्रेटेरिएट जे तरफ़ां बाज़ाब्ता तौर पर इहो आगाह कयो वियो आहे त 10 वगे राति इजलास थींदो, छाकाणि त अञा ताईं सियासी जमातुनि जे विच में मामलात अञा ताईं तय न थी सघिया आहिनि। आईनी तरमीमुनि जे पैकेज ते मौलाना फज़लुर रहमान सां बि अञा ताईं हुकूमत जा राब्ता मुसलसल आहिनि। नायब वज़ीर आज़म इसहाक़ डार, वज़ीर कानून आज़म नज़ीर तारड़ ऐं वज़ीर दाख़िला मोहसिन नक़वी नमाज़ मग़रिब खां कुछ देर पहिरियां मौलाना फज़लुर रहमान वटि आया ऐं मौलाना सां हुननि आईनी पैकेज ते तफ़सीली डिस्कशन कई ऐं हुन खां पोइ हू जीअं रवाना थिया त हाणे PTI जो वफ़्त जेको आहे असद उमर ऐं असद कैसर ऐं उमर अयूब जेको आहे उनजी क़यादत में मौलाना फज़लुर रहमान जी राशगाह ते पहुता आहिनि ऐं हिन महिल बि उनजी मौलाना फज़लुर रहमान सां मुलाक़ात जारी आहे ऐं मौलाना सां मग़रिब जी नमाज़ बि मौलाना जे इमामत में PTI जे वफ़द अदा कई आहे। इन खां अलावा ऐवान सदर में सदर आसिफ अली ज़रदारी जी सदारत में भी इन महिल इजलास हले थो मुशावरती, ऐं जंहिंमें बिलावल भुट्टो ज़रदारी भी शरीक आहे। पीपल्स पार्टी जा जेके ॿिया आईनी एक्सपर्ट्स आहिनि उहे बि शरीक आहिनि ऐं मौलाना जूं जेके तजवीज़ूं आहिनि उन्हनि ते गौर कयो पियो वञे। ऐं इन खां अलावा वज़ीर आज़म हाउस में अलॻि मीटिंग हले पई, जंहिंमें वज़ीर आज़म मियां शहबाज शरीफ़, मियां नवाज़ शरीफ़ ऐं ॿिया जेके आहिनि उहे मौजूदु आहिनि। उन में इसहाक़ डार, नायब वज़ीर आज़म आज़म नज़ीर तारड़ ऐं मोहसिन नक़वी जेको आहे उन्हनि खे मौलाना सां जेका डिस्कस थियो आहे पैकेज ते, आईनी पैकेज ते, उन जे हवाले सां ब्रीफिंग ॾियनि पिया। अख्तर मेंगल खे बि हुकूमत राज़ी करण जी कोशिशि करे पई। अख्तर मेंगल सां वज़ीर आज़म मियां शहबाज शरीफ़ राब्तो कयो आहे ऐं इन खां अलावा साबिक़ चेयरमैन जेको अॻूणो चेयरमैन सेनेट आहे सादिक संजराणी, उन बि अख्तर मेंगल सां राब्तो कयो आहे। अख्तर मेंगल जेको आहे आईनी पैकेज उन्हनि खां जेको डिटेल आहे उहा घुरी वरिती आहे। आईनी पैकेज में मुख़्तलिफ़ शयूं ॿुधायूं पयूं वञनि त जेके आइन जो आर्टिकल 63 आहे, 51 आहे, 175 आहे, 187 इन्हनि में तरमीमुनि जी तजवीज़ूं शामिल आहिनि ऐं इन में बलूचिस्तान असेंबली जी जेके सीटूं आहिनि उहे 65 मां वधाए 81 करण जे हवाले सां बि तरमीम शामिल आहे। ऐं आर्टिकल 63 में भी तरमीम कई वेंदी, छाकाणि त आर्टिकल 63A खे जे हवाले सां जेको सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो आयो त उन ते इहो चयो वियो त सुप्रीम कोर्ट पंहिंजे फ़ैसिले में रीराइट कयो आहे आर्टिकल 63(1) खे। ऐं इन खां अलावा जेको मुनहरिफ़ जेके मेंबर आहिनि उन्हनि खे वोट ॾियण जो सुप्रीम कोर्ट अख़्तियार ख़तमु करे छॾियो ऐं सुप्रीम कोर्ट इहो बि चयो त जेकॾहिं
फ्लोर क्रॉसिंग करे को वोट ॾिए थो त हुनजो वोट काउंट न थींदो ऐं इन हवाले सां बि तरमीम शामिल आहे त जेकॾहिं को वोट ॾिए थो मुनारिफ मेंबर कंहिं पार्टी जो ॿी पार्टीअ खे त उनजो वोट ॻणियो वञे उहो शुमार कयो वञे इन जे हवाले सां बि तरमीम आहे ऐं आर्टिकल 181 जे हवाले सां बि तरमीम आहे जंहिंमें हाई कोर्ट जे कंहिं बि जज खे सुप्रीम कोर्ट जे ख़ाली जेका जॻह हूंदी उन ते लॻाए सघिजे थो इन हवाले सां बि तरमीम आहे त बहरहाल हिन महिल मुशावरतुनि जो सिलसिलो जेको आहे उहो सभिनी जमातुनि जे विच में जारी आहे जंहिंजे करे इजलास सेनेट जो 7 वॻे जे बजाय 10 वॻे कयो वियो आहे ऐं क़ौमी असैम्बलीअ जे इजलास जो टाइम अञा ताईं तब्दील न कयो वियो आहे पर इम्कान आहे त जेकॾहिं मामलात तय नथा थी सघनि त पोइ क़ौमी असैम्बली इजलास जो बि टाइम शायदि चेंज कयो वञे। जी वॾी महिरबानी शाकिर इन हवाले सां अपडेट करण जे लाइ। सेनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो वियो आहे। सेनेट जो इजलास 7 वॻे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास राति 10 वॻे थींदो। सेनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो वियो आहे। सेनेट जो इजलास 7 वॻे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास राति 10 वॻे थींदो। नाज़रीन अहम ख़बरवार सां शेयर कंदा हलूं। सेनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो वियो आहे। सेनेट जो इजलास 7 वॻे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास राति 10 वॻे थींदो। अवांखे नाज़रीन अहम ख़बर ॾींदा हलूं त सेनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो वियो आहे। सेनेट जो इजलास 7 वॻे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास राति 10 वॻे थींदो। इन हवाले से तफसील से राब्ता करें सीनियर सहाफ़ी तजनिगाह सिद्दीक साहब। सिद्दीक साहब, एक बार और जो इजलास है वो मुलतवी किया गया है, इस हवाले से क्या कहेंगे? जो टाइमिंग बताई जा रही है 10 बजे, क्या 10 बजे इजलास होगा सेनेट का? सिद्दीक साहब अपडेट कीजिएगा। जो ये इजलास दोबारा ये मुलतवी हो चुका है, 10 बजे इजलास होगा, इस हवाले से क्या कहेंगे आप? ये वही वजह है इसकी कि मौलाना फजल रहमान की तरफ से जो फैसला है वो अभी होना बाकी है, तो उस वजह से जो है वो इजलास जो 7 बजे होना था सेनेट का वो अब रात को 10 बजे होगा। जबकि कौमी असम्बली का इजलास भी जो कि 4 बजे होना था वो भी अब 8 बजे भी होता हुआ दिखाई नहीं दे रहा, वो भी मजीद तखीर का शिकार होगा। और सबसे बड़ी वजह जो है वो मौलाना फजल रहमान का फैसला है जो कि अभी तक वो नहीं कर पाए कि आया वो इसके तरमीम के हाथ में वोट देंगे या अपोजिशन के साथ बैठेंगे। दोनों तरफ से कोशिशें जारी हैं। हुकूमती वफद उठकर जाता है तो अपोजिशन आ जाती है, अपोजिशन जाती है तो हुकूमती वफद आ जाता है, तो ये सिलसिला जारी है। और अब ये कहा जा रहा है मुस्लिम लीग नून के जो सदर हैं ये नवाज शरीफ अब से थोड़ी देर बाद वो भी वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ के साथ मौलाना फजल रहमान के घर जाएंगे और वहाँ जाकर जो है वो फिर उनको मनाने की कोशिश करेंगे। तो इसी वजह से ये बार बार इजलास जो है वो मुलतवी किए जा रहे हैं और उनका जो टाइम है वो भी तब्दील किया जा रहा है। अच्छा सिद्दीक साहब, ये भी बताते चले जो अभी इस वक्त जो सूरत हाल चल रही है मौलाना फजल रहमान के घर में इस्लामाबाद में सियासी शख्सियतों का आना जाना रहा है, तो क्या सियासी सूरत हाल मंजरनामा नजर में आ रहा है वहाँ पे? आप क्या कहेंगे इस हवाले से कि क्या सूरत हाल बन सकती है? देखिए फैसला तो अब मौलाना फजल रहमान ने करना है। अलबत्ता उनकी जानब से जो तजावीज़ दी गई थी, जो तरमीम की गई थी, उसमें से बहुत सी तो हुकूमत ने मान ली हैं, तो लेकिन इसके बावजूद मौलाना फजल रहमान के अभी कुछ ऐसे तहफ़्फ़ुज़ात हैं जो कि उनके नज़दीक पूरी तरह दूर नहीं हुए। वो कुछ तहरीरी यकीनदानियाँ चाहते हैं, कोई मुआहदा चाहते हैं, तो उसी वजह से जो है वो ये ताख़ीर जो है वो हो रही है। अब इसके ऊपर क्या जो फैसला वो करते हैं, अगर तो वो राज़ी हो गए तो फिर तो ये तरमीम आ जाएगी, और अगर मौलाना फजल रहमान राज़ी नहीं हुए तो फिर हुकूमत को ये तरमीम लाने का जो फैसला है इसको मौखर करना पड़ेगा। तो मौलाना फजल रहमान की हमायत के बगैर जो फिगर्स हैं, जो नंबर जो गेम है वो पूरी नहीं होगी। अच्छा सिद्दीक साहब, ये भी बताते चले जैसे मौलाना फजल रहमान सियासी मंजरनामे में अहम शख्सियत इस वक्त बन चुके हैं, तो वो हुकूमती वफद हो या अपोजिशन वफद हो, दोनों की मुलाकातें जारी हैं। आप क्या समझते हैं कि फजल रहमान किस साइड होंगे? इसकी बात वही है ना जी, ये तो अब इसमें तो कुछ नहीं कहा जा सकता। अगर उन्होंने कोई साइड लेनी होती तो अब तक ले लेते वो, या तो फिर अभी उन्होंने अनाउंस ही नहीं कुछ किया अभी तक। सारा दिन गुज़िश्ता बल्कि 2 दिनों से और रातें और दिन, तो वो तो मुसलसल जो है वो अभी 48 से ज़्यादा घंटे से ज़्यादा हो गए। दोनों फ्रीक हैं, उनको जो है वो अपने अपनी तरफ करने की कोशिश कर रहे हैं।
तो अभी कोई नजर नहीं आ रहा कि मौलाना कोई फैसला करना होता तो सामने आ जाता, या वो न्यूट्रल हो जाए, लेकिन वो न्यूट्रल भी नहीं होंगे क्योंकि न्यूट्रल वो हो नहीं सकते, क्योंकि इसके लिए बिगाड़ है, एक फैसला जो है उनको करना होगा। तो वो अभी इसी मामले में है कि अपोजिशन में जाएं या हुकूमत की तरफ जाएं। हुकूमत तो उनकी पूरी कोशिश कर रही है। इम्तहान तो यही इजहार किया, हुकूमत का दावा है कि हमने मौलाना फजल रहमान के जो तहफ़्फ़ुज़ात हैं वो दूर कर दिए हैं, लेकिन अगर तहफ़्फ़ुज़ात दूर कर दिए होते तो अब तक मौलाना फजल रहमान इसकी अनाउंसमेंट कर चुका होता। जबकि दूसरी तरफ अपोजिशन उनको अपनी तरफ खींच रही है। ये खींचातानी का सिलसिला जो जब तक खत्म नहीं होगा उस वक्त तक जो है वो सूरत हाल वाज़ेह नहीं होगी। बहुत शुक्रिया सभी साहब, इस हवाले से आपने अपना तजज़िया पेश किया। सेनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो वियो आहे। सेनेट जो इजलास राति 7 वॻे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास राति 10 वॻे थींदो। नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदा हलूं, सेनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो पियो आहे। सेनेट जो इजलास 7 वॻे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास राति 10 वॻे थींदो। नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदा हलूं, सेनेट जा जेके दफ़्तर आहिनि उहे इजलास ख़तमु थियण ताईं खुलियल रहंदा, छो जो आइनी तरमीम जे हवाले सां इहो मामिलो आहे जंहिंजे करे गेमागेमी जो सिलसिलो शुरू आहे। सेनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो वियो आहे। सेनेट जो इजलास 7 वॻे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास राति 10 वॻे थींदो। नाज़रीन तव्हांखे अहम ख़बर ॾींदा हलूं त सेनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो पियो आहे। सेनेट जो इजलास 7 वॻे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास राति 10 वॻे थींदो। नाज़रीन अहम ख़बर अवां सां शेयर कंदा हलूं, सेनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो वियो आहे। सेनेट जो इजलास 7 वॻे थियणो हो, हाणे सेनेट जो इजलास राति 10 वॻे थींदो। सेनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो पियो आहे। सेनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो वियो आहे। इन हवाले सां राब्तो कयो आहे तज़्ज़ियनिगार शाहिन कुरैशी साहब। शाहिन कुरैशी साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। शाहिन कुरैशी साहब, सेनेट का इजलास एक बार फिर मुलतवी हो चुका है, क्या कहेंगे इस हवाले से? देखिए, इस वक्त मुल्क के अंदर बड़ी अहम डेवलपमेंट हो रही है और मैं इसको एक पॉजिटिव जो है सिम्त की जानिब जो है इंटरप्रेट करूंगा कि मुल्क के अंदर पार्लियामेंट का काम होता है कानून बनाना, कानून को दुरुस्त करना, कानूनी इस्लाहात करना, कानूनी तरमीम करना। तो उसमें अगर आप देखें तो 1973 का आइन जो है जुल्फ़िकार अली भुट्टो शहीद के दौर में मुतफ़िका तौर पर बनाने का क्रेडिट जिस तरह भुट्टो साहब को जाता है, जिस तरह 18वीं तरमीम को आसिफ अली ज़रदारी जब सदर थे और यूसुफ रज़ा गिलानी वज़ीर आज़म थे, तो सबको इंगेज करके सबकी शमूलियत से जब आप आइनी इस्लाहात करते हैं तो उसकी एक्सेप्टेंस और उसकी कबूलियत और उसके ऊपर इत्तफाक़ राय जो है वो बहुत ही अच्छा कारगर होता है। तो जिस तरह की गुज़िश्ता 1 माह से सूरत हाल जा रही है, या अगर आप 1-1.5 साल का सियासी पसमंजर देख लें कि जहाँ हमारे इदारे तक़सीम है, बिमा अदालती निज़ाम का जो बिलखुसूस सिस्टम है कि जब साकिब निसार की अदालत थी या जो है दीगर कोर्ट चलती रही, तो वो ये तासुर आम हो चुका था कि ये बेंच तश्कील दिए जाते थे तो अवाम उन्नास भी लिखते थे सोशल मीडिया पे कि ये फैसला आएगा। उसके बाद जो है कि थोड़ी सी कानून साजी हुई कि 3 जज मिलकर जो हैं, जिसमें चीफ जस्टिस और सीनियर प्यूनी जज और तीसरे सीनियर जज मिलकर बेंच की तश्कील करें, क्योंकि ये हो चुका था कि बेंच फिक्स किए जाते थे मखसूस अफराद के। तो वो एक बेहतरी लाई गई, लेकिन उसके भी समरात ये हुए कि आजकल जो है सुप्रीम कोर्ट के अंदर चीजें उनमें पेशरफ नहीं हो रही। लेकिन सियासी तौर पे जो पाकिस्तान का वफाकी पार्लिमानी निज़ाम है, उस वफाकी पार्लिमानी निज़ाम के अंदर बाला तरीन जो है इदारा पाकिस्तान का वो पार्लियामेंट है, जो कि आइन की का जो है खालिक होता है, उसको तख्लीक करता है। तो मैं ये समझता हूँ कि ये एक बहुत इम्पोर्टेंट चूँकि पेशरफ्त हो रही है, तो कोशिश की जा रही है कि सबकी जो है उसके अंदर इनपुट आए और वो मामला जिनके ऊपर सब जो है मुत्तफिक हों वो तय हो जाए। तो गुज़िश्ता रात 3 बजे जब बिलावल भुट्टो मौलाना फजलुर रहमान के पास से बाहर निकले हैं, जबकि वजीर दाखिला भी वहाँ पर मोहसन नकवी आ चुके थे, तो वो वहाँ विक्ट्री का निशान बनाते हुए निकले थे। तो उससे ये तासुर मिल चुका था कि जो है ड्राफ्ट के अंदर कुछ तब्दीलियाँ और तजावीज़ होंगी, लेकिन उसके ऊपर जो है JUIF का भी जो है
جو ہے مشاورت ہوگی، شورا میں بھی ہوگی، لیڈروں میں بھی ہوگی، لیکن آج کی جو صورتحال چل رہی ہے جس کے اندر یہ بات چل رہی تھی کہ چیف جو مدت ہے ججوں کی اس کو بڑھا دیا جائے گا، جس پہ پروپیگنڈا کیا جاتا تھا کہ قاضی فائز عیسیٰ کے لیے پرسن اسپیسیفک یہ جو ہے ترامیم کی جا رہی ہیں، اس پہ تو چاہے پیش رفت نہ ہو، لیکن بہت ساری ایسی چیزیں جو پاکستان کے سیاسی نظام اور عدالتی نظام کے لیے ضروری ہیں کہ جو بندیال کوٹ کے دور میں یہ ہوا تھا کہ 63A کے تحت آئین کو ری رائٹ کیا گیا، اور یہ جو حالیہ دنوں کے اندر جو ہے مخصوص سیٹوں کا معاملہ آیا جو پی ٹی آئی کو جو ہے دینے کے لیے 8 رکنی جو ہے اکثریتی بینچ نے فیصلہ کیا، جس کا بدقسمتی سے ابھی تک جو ہے مکمل ججمنٹ نہیں آ سکی، مختصر فیصلے ہی پہ چل رہا ہے، لیکن کل ایک وضاحت کر دی گئی تو اس سے یہ تاثر پیدا ہوا کہ فل ججمنٹ تو جو ہے 8 رکنی جو ہے بینچ نے نہیں دی، لیکن اس وقت جب ملک کے پارلیمنٹ کے اندر کوئی آئینی ترامیم زیر بحث آ رہی ہیں تو اس وقت وضاحت کر دی گئی، جبکہ 12 جولائی کا وہ کیس تھا جس پہ الیکشن کمیشن نے وضاحت مانگی تھی، کیونکہ فیصلے میں کہا گیا تھا کہ اگر الیکشن کمیشن کو کوئی دشواری ہے تو وہ ہم سے رجوع کر سکتا ہے۔ تو میں یہ سمجھتا ہوں کہ چیمبر میں بلا کر جس طرح یہ فیصلے ہوئے تو اس میں یہ لگتا ہے کہ ملک آلریڈی سیاسی، معاشی اور دیگر جو ہیں انتہا پسند رویے، دہشت گردی اور ان معاملات میں گھرا پڑا ہے۔ پارلیمنٹ ایک امید کا ادارہ ہے کہ جہاں سیاستدان سر جوڑ کر بیٹھ جائیں اور جو ہے آپس میں جو انتہا پسندی کے جذبے چل رہے ہیں، جس طرح خیبر پختونخوا کے وزیر اعلیٰ کہہ رہے ہیں کہ میں وفاقی پارلیمانی نظام اور فیڈریشن کے ہوتے ہوئے کہتے ہیں کہ میں افغانستان کے معاملات خود ڈسکس کروں گا، اور جو ہمارا پی ٹی آئی کے بانی کا طرز عمل ہے وہ نہ انگیج کرتے ہیں نہ ڈائیلاگ، لیکن آج اسپیکولیشن یہ ہو رہی ہے کہ پی ٹی آئی نے بھی کہا ہے کہ جو ہے ہم جو ہے مشروط طور پہ کچھ کلاؤز کے اوپر ایگری کر سکتے ہیں۔ تو میں یہ سمجھتا ہوں کہ یہ ایک بہت اچھا طرز عمل ہے، جس میں جو ہے بلاول بھٹو نے 2 روز پہلے جو تقریر کی تھی وہ بہت سیاسی تقریر ہے، اور اس کا پاکستان کی سیاست پر گہرے اثرات ہوں گے کہ سب سے پہلے آپ پارلیمنٹ کی بالادستی کو تسلیم کرائیں، پارلیمنٹ کو جب آپ مؤثر کریں گے تو حکومتیں مؤثر ہو پائیں گی۔ جب کوئی ایسا ادارہ مؤثر نہیں ہوگا، قانون سازی نہیں ہوگی، تو اداروں کے مابین بھی جنگ چلتی رہے گی، جیسا کہ آپ نے دیکھا کہ فوجی عدالتوں کا کیس جو ہے وہ جو ہے لٹکا ہوا ہے، اس پہ کوئی پیش رفت نہیں ہو رہی۔ 19 مئی سے جو اتنا ملک کے اندر جو ہے جب دفاعی اچھا شاہین قریشی صاحب یہ بھی بتاتے چلے اس وقت جو صورتحال دیکھی جا رہی ہے کہ جے یو آئی کے ووٹوں کی اہمیت بڑھ چکی ہے، اس حوالے سے کیا کہیں گے؟ ووٹوں کی تو ظاہر ہے جی، یہ تو بات ہے کہ اگر 2/3 اکثریت کلیئر کٹ جن کلوزز پہ مل جائے گی پارلیمنٹ کو اور دونوں ایوانوں سے جو ہے اس کو کامیاب کرا لیں گے تو یہ ایک بہت اچھی میں اس کو پیش رفت قرار دوں گا۔ اس کی وجہ یہ ہے کہ پارلیمنٹ نظام میں عوام کی جو شمولیت ہوتی ہے وہ ان کے منتخب اراکین کے ذریعے ہوتی ہے، جو پارلیمنٹ میں بیٹھ کر کے چاہے وہ قومی اسمبلی وہ بناتے ہیں، تو ایک ممبر کی بہت افادیت ہے۔ آج فضل الرحمان صاحب کے 8 ووٹوں کی بہت اہمیت ہے۔ ظاہر ہے سیاسی جماعتیں سیاسی بارگینز بھی کرتی ہیں، ان کا حق بھی ہوتا ہے کہ ٹھیک ہے وہ اپنے نقطۂ نظر کو، اپنے منشور کو آگے بڑھانے کے لیے کبھی پازیٹیو کبھی نیگیٹو تمام حکمت عملیاں جو ہیں کارگر لاتے ہیں، لیکن اس سے یہ ایک انسٹیٹیوشن ہے، اس کے اندر ڈائیلاگ ہونا چاہیے، بحث ہونی چاہیے، ایک ووٹ کی اہمیت ہے۔ لیکن میں تو یہ سمجھتا ہوں کہ اس قانون کو بہت اچھی طرح ڈسکس کرنا چاہیے تھا، لیکن بدقسمتی سے اپوزیشن کے اندر جو پی ٹی آئی ہے ان کا طرز عمل ہے ہی نہیں ہے، وہ مطلب سنے بغیر کہہ جا رہے ہیں کہ ہمیں یہ جو ہے منظور نہیں ہے۔ اس کی وجہ یہ ہے کہ ان کے جو سربراہ جو جیل میں بیٹھے ہوئے ہیں وہ تو کبھی کہتے ہیں میں اسٹیبلشمنٹ سے ڈائیلاگ کروں گا، وہ کہتے ہیں میں کسی سے بھی نہیں کروں گا۔ لوگ سڑکوں پر نکل آئیں اور ایسی اپیل جا رہی ہیں کہ جو ہے وہ چاہتے ہیں کہ بدامنی رہے ملک کے اندر، اس طرح ہی کے معاملات چلتے رہیں۔ آج بھی دیکھ لیں کہ آئی ایم ایف سے آپ کے معاملات لٹکے پڑے ہیں، ہم نے قرضوں پر سود کی ادائیگیاں کرنی ہیں، تو ہم ملک کے مقدر سے کیسے کھیل رہے ہیں جہاں لوگوں کی زندگی اتنی دشواریوں میں گزر رہی ہے، جہاں پہ کوئی آدمی 2 وقت کی روٹی جو ہے غریب طبقے میں پوری نہیں کر سکتا۔ تو پاکستان کی پارلیمنٹ کو مؤثر ہو کے سامنے آنے کے اقدام کو میں سراہتا ہوں،
اور میں سمجھتا ہوں کہ تمام اراکین کو جو ہے چاہے وہ آج رات لگ جائے چاہے وہ کل لگ جائے لیکن قانون سازی کرنے کے لیے جو کروڑوں روپے کا اجلاس ہوتا ہے وہ ملک کی خدمت کرنا بہت بنیادی ضرورت ہے اور میں ذاتی طور پہ ایک جمہوریت پسند ہونے کے ناطے میں اپریشیٹ کرتا ہوں انگیج کریں سب کو کنونس کرنے کی کوشش کریں جتنے کنسنسس کے ساتھ جتنے اتفاق رائے کے ساتھ آپ قانون سازی کریں گے اسے ہم اپریشیٹ کریں گے. دیکھیے قانون سازی کرنی چاہیے کل کو آپ اس کو سجا سنوار سکتے ہیں اس میں قطر بیونت کر سکتے ہیں کہ اگر کل کو آنے والے منتخب ارکان اس کو سمجھیں کہ بھئی اس میں کانسٹیٹیوشن ری رائٹ ہوا تھا لیکن ذرا سا اس طرح سے اس کی نوک پلک سنوار لے تو وہ امکان ہمیشہ عوام کے منتخب نمائندوں کو دیا جانا چاہیے. لیکن سب سے بڑی خوشی کی بات ہے کہ پاکستان کی پارلیمنٹ کو مؤخر بنایا جائے. بہت شکریہ شاہین قریشی صاحب اس حوالے سے آپ نے اپنا تجزیہ پیش کیا. سینیٹ جو اجلاس ایک بھیرو ॿीहर मुलतवी कयो पियो आहे. सैनेट जो इजलास 7 वॻे थियणो हो. हाणे सैनेट जो इजलास राति 10 वॻे थींदो. नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदा हलूं सैनेट जे इजलास जे हवाले सां जेके सैनेट जा दफ़्तर आहिनि उहे इजलास ख़तमु थियण ताईं खुलियल रहंदा. तव्हांखे ॿुधाईंदा हलूं सैनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो पियो आहे. सैनेट जो इजलास 7 वॻे थियणो हो. हाणे सैनेट जो इजलास 10 वॻे थींदो. सैनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो पियो आहे. सैनेट जो इजलास 7 वॻे थियणो हो. हाणे सैनेट जो इजलास राति 10 वॻे थींदो. नाज़रीन अहम ख़बर अवां सां शेयर कंदा हलूं. सैनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो पियो आहे. सैनेट जो इजलास 7 वॻे थियणो हो. हाणे सैनेट जो इजलास राति 10 वॻे थींदो. अहम ख़बर अवां सां शेयर कंदा हलूं. सैनेट जो इजलास हिकु भेरो ॿीहर मुलतवी कयो पियो आहे. सैनेट जो इजलास 7 वॻे थियणो हो. हाणे सैनेट जो इजलास राति 10 वॻे थींदो. नाज़रीन वफ़ाक़ी